जी तो हमनी क्या मनीषा जी के गड़िया पर चढ़ के जाम मनीषा जी के गड़िया पर चढ़ के जाम उन्हों से भइल लेकिन एगो चीज भइल एगो बहुत भइल बा मनीषा राज कह तरी के निर्मला जी ए व्यास जी अरौरा ए केंगा नाचतन हां तो जानता रू तू हौ टिटिहिरी हां तू हौ टिटिहिरी दोनों टंगरी ऊपर कैले बड़ू कि आकाश गिरित आकाश के रोक ले हां आ तारा ई नहीं के बुझात के टिटिहिरी के ऊपर एगो पत्थर गिरत चपारी निकल जाई हम हई तारा खातिर पहाड़ तहारा खातिर हम पहाड़ बानी फिर से गोर लगा तानी छोटकी मौसी हम तहारा के वो शब्द ना बोलो आ खास करके तहार पिताजी जब बैठल बानी तो वहां से निहोरा बाकी ओन्हे रही कुर्सी कहीं लेके बैठ जाई हां स्टेज पर मत बैठिए से कि तू जब डंगड़ मारत तारू बाप रे तो वहां के नीचे मुड़ी गाड़ के बैठा ठीक नहीं लगे सामने होने कुर्सी लेके बैठा दो हे राम कहे सकी हमरो गाना बजाना के मालिक सिखावे वाला जन्म देवे वाला कर्म लिखे वाला हमार पापा जी हैं तो वहां के सिखा दनी और वहां के घरे बनी तो गाना बजाना के लड़ाई के मैदान में ए भाई आ बाप के सामने लेके ना बैठो जला तन मनी ओने हो जा कुर्सी तक बैठा उठी के बाद हां गाड़ी में ई बात मान लो हम गाड़ी तो देव ना और सब तो हम बोलबे ना करो साफा ना हां का लगे तार बाबू मौसी आ खुश रहो ई मौसी कहता री तरह हई तरह का मौसी कहता रे आ ठीक बा आ ऊ डर जोन मारा तरु तन ब्यास के ना हो ना उसका चनिया के हो लुगा उठावत तनी मनी चून उठे घूठी ना लोग के चाहिए ब्यास के ना त पूरा ठेवना पर उठा लेता री हां तो शब्द नहीं खे बोले के आ शब्द पर ध्यान रखे के बा कहे से कि एगो कबीर साहब का शब्द बोला तनी समझे के वाले तो समझ जाइयो शब्दे मारे शब्द गिरावे शब्दे आगे बढ़ावे शब्द मारे शब्द गिरावे शब्द आगे बढ़ावे आ शब्द कंट्रोल करबू तो शब्द तरह के आगे राह दिखावे यू आर राइट जे सच्चा गुरु के चेला तार सुदर्शन यादव चेला बड़े गुरु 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 अच्छा गुरु बड़े चेला कहता ये तो कहिया सीखे अरवल चल गईली है ये महाराज अब अरवल जाके सारेगा में पद नहीं सीखा तारू तो ऐसा ना हो कि घर में सारेगा में पद नहीं सुना के आ देही पर हां ध्यान से हां चलिए एगो बात करिए हां इशारा के बात इशारे में समझ जाइयो ठीक बा हां सारेगा में पद नहीं जाके सीखले बड़ी अरवल तो बबुआ संभल के सीखिए ना तो सारेगा में पद नहीं ए ब्याजी एगो बात करनी कि निर्मा जी के गड़िया चाहिए तो हमनी के कहनी हां गाड़ी ले बनी ए ढेर दाम ने के 18 19 लाख दाम दे दे जा तो हमनी के का चलावे के तरह क्षमता होई तो चला ले मनीषा जी के गड़िया पर चढ़ के जाम आ तो जब हमार गाड़ी लेके देखे तो उन्हीं के गाड़ी हम ले अरे राम आखिर हमार लोगवा के पर चढ़ के जाई नहीं के गाड़िया पर हां इनके पर चढ़ी आ कोनो बात नहीं के ठीक बा हम दे दे भले तहार बोलेरो बा हमारा स्कॉर्पियो बता का हो लेकिन तू स्कॉर्पियो पर चढ़ हम तेरा बोलेरो पे चढ़ पूरा मंडली आई एगो सामाजिक भोजन ले ले हो